ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। अवइया लोकसभा चुनाव के कार्यक्रम के घोषणा। छत्तीसगढ़ म तीन चरण म होही मतदान। 19 अप्रैल के बस्तर, 26 अप्रैल के कांकेर, महासमुंद, राजनांदगांव अउ 7 मई के रईपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, रायगढ़, सरगुजा अउ कोरबा म वोट डाले जाही। अउ कांकेर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गीस। अब समाचार विस्तार ले। अवइया लोकसभा चुनाव के कार्यक्रम के घोषणा कर दे गे हे। ये चुनाव सात चरण म कराए जाही। पहिली चरण के मतदान 19 अप्रैल के होही, उहें मतगणना 4 जून के होही। निर्वाचन आयोग ह आज नई दिल्ली म लोकसभा चुनाव के संगे संग कुछ एक राज्य म विधानसभा चुनाव के कार्यक्रम के घलो घोषणा करिन। एकरे संग आज ले आदर्श आचार संहिता लागू होगे हावय। छत्तीसगढ़ के 11 लोकसभा सीट बर तीन चरण म मतदान होही। पहिली चरण म 19 अप्रैल के बस्तर सीट बर मतदान कराए जाही। उहें, दूसर चरण म 26 अप्रैल के कांकेर, महासमुंद अउ राजनांदगांव लोकसभा सीट बर वोट डारे जाही अउ राज्य के सात लोकसभा सीट रईपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, रायगढ़, सरगुजा अउ कोरबा म तीसर चरण म 7 मई के मतदान होही। पहिली चरण के मतदान बर 20 मार्च के अधिसूचना जारी होही अउ एकरे संग नामांकन पत्र भरे के सिलसिला शुरू हो जाही। 27 मार्च तक नामांकन भरे जा सकही। 28 मार्च के नामांकन पत्र के जांच होही। उम्मीदवार मन ह 30 मार्च तक नाम वापस ले सकही। उहें, दूसर चरण के मतदान बर 28 मार्च के अधिसूचना जारी होही। उम्मीदवार मन ह 4 अप्रैल तक नामांकन दाखिल कर सकही। नामांकन पत्र के जांच 5 अप्रैल के होही। नाम वापस ले बर आखिरी तारीख 8 अप्रैल निर्धारित करे गे हे। अइसने, तीसर चरण के मतदान बर 12 अप्रैल के अधिसूचना जारी करे जाही। 19 अप्रैल तक नामांकन भरे जा सकही। 20 अप्रैल के नामांकन पत्र के स्क्रूटनी करे जाही। 22 अप्रैल तक उम्मीदवार मन ह अपन नामांकन वापस ले सकही। राज्य के 11 ठन लोकसभा सीट म चार सीट बस्तर, कांकेर, सरगुजा अउ रायगढ़ अनुसूचित जनजाति वर्ग बर आरक्षित हे। उहें, जांजगीर चांपा लोकसभा सीट अनुसूचित जाति वर्ग बर आरक्षित हे। फेर राजनांदगांव, महासमुंद, कोरबा, बिलासपुर, दुरूग अउ रईपुर लोकसभा सीट सामान्य हे। पाछू लोकसभा चुनाव म राज्य के 11 ले नौ सीट म भारतीय जनता पार्टी ह जीत दर्ज करे रिहीस। उहें, दू ठन सीट म कांग्रेस ला जीत मिले रिहीस। मुख्य निर्वाचन आयुक्त ह यहू बताइन कि राजनीतिक पार्टी मन ला ये बताना होही कि ओमन ला गंभीर आपराधिक मामला वाले उम्मीदवार मन ला चुनाव म काबर उतारिन। श्री कुमार ह किहिन कि बाहुबल, धनबल, भ्रामक प्रचार अउ आदर्श आचार संहिता के उल्लंघन निर्वाचन आयोग के आगू बड़े चुनौती हावय। ओमन किहिन कि आयोग ह चुनौती ले निपटे बर सबो प्रकार के कदम उठाए हे। ओमन किहिन कि बाहुबल म निगरानी राखे बर मतदान के दिन ड्रोन के इस्तेमाल करे जाही। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह आज दिल्ली म पत्रकार वार्ता ला संबोधित करत बताइन कि निर्वाचन आयोग ह लोकतंत्र के सबले बड़े परब बर पूरा तरीका ले तैयार हे। ओमन बताइन कि देश म 97 करोड़ पंजीकृत मतदाता हें। मतदान बर 10.5 लाख मतदान केंद्र बनाए गे हावय, जिहां 1.5 करोड़ चुनाव कर्मी मन ला तैनात करे जाही। ओमन बताइन कि ये चुनाव म पहिली घांव वोट देवइया 1 करोड़ 82 लाख मतदाता होही। श्री कुमार ह यहू बताइन कि आयोग ह 85 बछर ले जादा उमर के लोगन ला अउ दिव्यांग मन ला घरेच ले मतदान करे के सुविधा दीन हे। अवइया लोकसभा चुनाव बर प्रदेश म प्रशासनिक तैयारी जोर-शोर ले करे जावत हे। इही कड़ी म काली रईपुर म पुलिस अधिकारी मन बर प्रशिक्षण कार्यक्रम के आयोजन करे गीस। ये मौका म अतिरिक्त मुख्य निर्वाचन पदाधिकारी नीलेश कुमार महादेव क्षीरसागर ह किहिन कि राज्य के सुरक्षा एजेंसी मन के भूमिका सुरक्षा व्यवस्था बनाए राखे के हावय। संगे संग आदर्श आचार संहिता के पालन कराए म घलो उंखर बड़े भूमिका होथे। ओमन किहिन कि निष्पक्ष अउ शांतिपूर्ण चुनाव कराए बर आने-आने निगरानी दल के संगेच पुलिस बल के समन्वय जरूरी हे। ओमन किहिन कि निर्वाचन व्यय म निगरानी राखे बर राष्ट्रीय अउ राज्य स्तर के आने-आने एजेंसी मन के संग तालमेल बनाना घलो जरूरी हे। ओमन ह संवेदनशील मतदान केंद्र मन म शांतिपूर्ण मतदान बर पुलिस बल ला दूसर एजेंसी मन के मदद ले विशेष योजना बनाए बर किहिन। प्रशिक्षण कार्यक्रम म 22 जिला के पुलिस अधीक्षक, 11 अतिरिक्त पुलिस अधीक्षक अउ 65 उप पुलिस अधीक्षक शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। कांकेर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस, जेखर शव ला बरामद कर ले गे हे। जिला के वरिष्ठ पुलिस अधीक्षक आई के एलेसेला ह बताइन कि कोयलीबेड़ा थाना क्षेत्र म जिला पुलिस बल अउ बीएसएफ के संयुक्त टीम ह सर्चिंग म निकले रिहिस। ये दौरान ग्राम चिलपरस तीर सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ हो गिस। मुठभेड़ के बाद मौका के तलाशी म एक झन माओवादी के शव ला बरामद करे गिस, संगे संग बड़े मात्रा म माओवादी जिनिस घलोक बरामद करे गिस। नारायणपुर जिला म माओवादी मन संग होए मुठभेड़ के बाद सुरक्षा बल ह तीन माओवादी स्मारक ला ध्वस्त कर दे हे। उहें, एक ठन आईईडी घलो बरामद करे हे। मिले जानकारी के अनुसार, डीआरजी, बस्तर फाइटर अउ एसटीएफ के संयुक्त टीम ओरछा थाना क्षेत्र के आदेर, एड़जुम, बड़े टोंडाबेड़ा, गुदाड़ी डहार रवाना होए रिहिस। इही दौरान सुरक्षा बल ह ग्राम गुदाड़ी के जंगल म माओवादी मन डहार ले लगाए गे एक ठन आईईडी बरामद करिन, जेला मौकच म निष्क्रिय कर दे गिस। एखर बाद माओवादी मन ह सुरक्षा बल ऊपर फायरिंग शुरू कर दिन। जवान मन ह घलो जवाबी कार्रवाई करिन, जेखर बाद माओवादी मन ह जंगल के फायदा उठा के भाग गिन। नवनीत कुमार सहगल ह प्रसार भारती के नवा अध्यक्ष बने हावयं। श्री सहगल ह भारतीय प्रशासनिक सेवा के उत्तर प्रदेश संवर्ग के 1988 बैच के सेवानिवृत्त अधिकारी हावयं। ओमन ह प्रसार भारती के पूर्व अध्यक्ष ए सूर्यप्रकाश के जगह लिही, जिंखर कार्यकाल 2020 म सिरा गे रिहिस। श्री सहगल ह मीडिया ले किहिन कि दूरदर्शन अउ आकाशवाणी के पहुंच दूर-दराज के क्षेत्र तक हवय अउ एमन ह सूचना के भरोसेमंद स्रोत हवय। ओमन किहिन कि आम लोगन तक निष्पक्ष खबर पहुंचाना प्रसार भारती के कर्तव्य हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ के अगुवई वाले चयन समिति के मंजूरी के बाद राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह नवनीत कुमार सहगल के नियुक्ति प्रसार भारती के अध्यक्ष के पद म करिन हे। सुनइया मन ल बता दन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म सुने जा सकही। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6:30 बजे प्रसारित करे जाही। राजनांदगांव जिला के घुमका पुलिस ह फर्जी अनुबंध पत्र अउ दस्तावेज बना के 60 एकड़ जमीन ला बेचे बर ग्राहक के तलाश करत पुलिस आरक्षक संघरा दू झन आरोपी मन ला गिरफ्तार करिन हे। पुलिस के मुताबिक ये आरोपी मन ह पटेवा, मासूल, रेंगा कठेरा, इरई खुर्द गांव के 60 एकड़ जमीन के फर्जी दस्तावेज बना के इकरारनामा तैयार करे रिहिन। प्रार्थी के शिकायत के बाद पुलिस ह मामला के जांच करके ये आरोपी मन ला गिरफ्तार करिन। आरोपी मन के तीर ले फर्जी दस्तावेज, स्टाम्प अउ चार पहिया गाड़ी बरामद करे गे हे। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म नारायणपुर जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। अवइया लोकसभा चुनाव के कार्यक्रम के घोषणा, छत्तीसगढ़ म तीन चरण म होही मतदान। 19 अप्रैल के बस्तर, 26 अप्रैल के कांकेर, महासमुंद, राजनांदगांव अउ 7 मई के रईपुर, दुरूग, बिलासपुर, जांजगीर चांपा, रायगढ़, सरगुजा अउ कोरबा म वोट डारे जाही। अउ कांकेर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झन माओवादी मारे गिस। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।